आहिनि। नाज़रीन, कश्मीरियुनि खे सिंध में आबाद करण ख़िलाफ़ ठटे में एहतजाजी रैली कढी धरणो हयो वियो। तफ़सीलात पेश आहे ठटो मां महबूब बिरोही जी रिपोर्ट। जी नाज़रीन, सॼी सिंध में वालारियल कश्मीर जे तड़ियल माण्हुनि खे सॼी सिंध में आबाद करण लाइ जिते डीसीज़ खे लेटर लिखिया विया आहिनि उते उन्हनि खे आबाद करण जूं तयारियूं शुरू थी रहियूं आहिनि। उते सॼी सिंध जीअं लाड़ वारे ज़िले सिजावल जे साहिली पट्टी में बि उन्हनि खे आबाद करण लाइ 6600 एकड़ जेका आहे उनजी निशानी कई वई आहे। जॾहिं बि ज़िलज़िलो अचे थो, आफ़तूं अचनि थियूं, ॿोॾियूं अचनि थियूं, मथी इलाइक़नि में ड्रेम ठहनि था या वॾा के ड्रेनेज जा मामला जेको आहिनि उहे ठहनि था, त कंहिं बि हवाले सां उते जे मुतासिर जेको माण्हू आहे उनखे सिंध में लॾ पलाण कराए सिंध में ज़मीन अलाट कई थी वञे। हुतां जेकॾहिं को माण्हू छको हणे थो त उनखे ज़मीन जेकी आहे उहा सिंध में अलाट कई थी वञे। हाणे सिंध कंहिं बि वधीक पनाहगीर खे बर्दाश्त करण जे लाइ तयारु न आहे। सिंधी माण्हुनि वटि मख़सूस वसाइल आहिनि, सिंध जी मख़सूस जेको आहे उहा क़ौमी बिहक आहे। इन करे असीं हाणे इहो ॿार नथा खणी सघूं। असां तहरीक पसंद पार्टी तरफ़ां इन जे ख़िलाफ़ न सिर्फ़ु मज़म्मत कयूं था पर सरापा एहतिजाज हूंदासीं। जीअं बेटनि जे ख़िलाफ़ STP जे जदोजहद कई अथई, हिन इशू खे बि इशू सीरियसली इशू आहे। असां सॼी लाड़ पट खे हिते जेको कमज़ोर करण जी, असांखे अक़लियत में तब्दील करण जी जेको साज़िश आहे, असीं हुन जे ख़िलाफ़ सरापा एहतिजाज रहंदासीं। ही अक़लियत में कन्वर्ट करण जी साज़िश आहे, जंहिंमें वफ़ाक़ ऐं सिंध गवर्नमेंट ॿई जेके आहिनि सो उहे मुलवस आहिनि, शामिल आहिनि। असां इन अमल जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। असांजो को बि उन्हनि सां लिसानी क़िस्म जो झोड़ो कोन्हे। मौक़िफ़ बिल्कुलु वाज़िह आहे त हीउ लिसानी झोड़ो कोन्हे, हीउ सियासी मामिलो आहे। ऐं असां जॾहिं सियासी मामले जी ॻाल्हि पिया करियूं त पोइ असां पंहिंजो बचाव जेको सो क़ौमी अंदाज़ में करूं था। असां मुतालबो कयूं था त सिंध जे माण्हूअ खे ईअं दरबदर थियण खां बचायो वञे। ही पहिरियां बि इहे साज़िशूं कयूं, इहे साज़िशूं कंदी थी अचे, पर असां हे 7 करोड़ सिंधी असां हुननि तव्हांजी हिननि साज़िशुनि खे हाणे मुंहुं तोड़ जवाबु ॾेई इन साज़िशुनि खे तव्हांजनि खे रद्द कंदासीं। जी नाज़रीन, तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जे सियासी समाजी अॻवाननि जी ॻाल्हि ॿोल कई। एहतिजाज छटे में कयो वियो आहे। ईंदड़ सिंध में जेका उन्हनि खे आबाद कयो पियो वञे धारियुनि खे, उन धारियुनि जी आबादकारी बंदि करे कश्मीरियुनि खे मुनज़म नमूने सां आबाद करण वारो सिलसिलो बंदि कयो वञे। ॿिए सूरत में एहतिजाज जो सिलसिलो वधायो वेंदो। कैमरामैन अली मोहम्मद जोखियो सां गॾु महबूब बिरोही, KT न्यूज़ ठटो। नाज़रीन,